चलो नोटा अंक नेल ताबन पे नोवा पूरा इम्पोर्टेंट अंक कना पिया स्टार पे एम दोआ नोवा प्राय परीक्षा रे बड़ा तो नोवा चेलका को समाधान नेल ताबन पे प्रथम रे नोवा बन लसागु लेखा चेदा हिजुआ x -3 और x +3 एरपर नोवा बन कोना बन गुना गुण लेखा चेद लेखा तिंगुना x +3 तार होल स्क्वायर प्लस x -3 तार होल स्क्वायर समान नोवा मेना आपन नोवा बन चेद लेखा भांगाया बन नोवा जदि बन कराया ताहले 2 2 4 4 और 1 मेसा लेखान हुआ 5 तार थाना 5 और लतार तहन कना 2 तारपरे बन चिकाया बन नोवा जदि बन नेला ताले खान नोवा मिटे सूत्र मेना सूत्र दो चेद हुआ कना जे a स्क्वायर माइनस b स्क्वायर समान a प्लस b इंटू a माइनस b नोवा फॉर्मूला कना तो नेल में नोवा जदि बन a बन साबा और नुई जदि b बन साबेया ताले कना a माइनस b और a प्लस b नोडे हो मेना a माइनस b और a प्लस b ताले अब नोवा जगह चे बन बैसा दाड़िया a स्क्वायर माइनस b स्क्वायर a स्क्वायर में तना कना x स्क्वायर माइनस b माने तना कना b माने हुई 3 ताले नोडे हुई 3 तार होल स्क्वायर एरपर नुई कोटा सूत्र बन भांगाइया नेल पे नुई जदि बसाबे a और नुई जदि b बन साबेया ताले खान नोडे साबोआ a प्लस b तार होल स्क्वायर समान चिली हुआ a स्क्वायर प्लस 2ab प्लस b स्क्वायर एवं नोडे मेनाया a प्लस b ताले a स्क्वायर प्लस 2a माने कोइटा कना x और b माने हुई कना 3 ताले a प्लस 2ab प्लस b माने 3 कना ताले 3 ना होल स्क्वायर तारपरे प्लस नोडे मेना माइनस ताले माइनस ना सूत्र चे बन बड़ाया a माइनस b तार होल स्क्वायर समान a स्क्वायर माइनस 2ab प्लस b स्क्वायर एरपर नोडे चलका बन बैसाया x स्क्वायर माइनस 2 a कोइटा कना नुई कना a ताले नोडे बन बैसाया a और b कोइटा कना नुई 3 कना b ताले नोडे बन बैसाया b प्लस b स्क्वायर तारपरे 5/2 और नोडे खा चे बन नामा जे नेल पे अकोय कोटा किन गेदोआ नेल में 2ab और 2ab ताले माइनस और प्लस किन गेद ना तापर नोडे x स्क्वायर तना मेनाया नुई मिटी x स्क्वायर नुई मिटी x स्क्वायर ताले नोडे खन तहन कना 2x स्क्वायर प्लस नोडे मेनाया 9 3 3 और 3 गुण लिखान 9 और नोडे 3 और 3 गुण लिखान 9 ताले 9 प्लस 9 बाय नोडे तना तहन कना x स्क्वायर माइनस 3 और 3 गुण लिखान 9 ताले समान 5/2 तापर अब नोडे खचे बन नामदा हितो अब बन नुकिन बन जोग किना ले जोग किन लेखा चे लेखा हुआ x स्क्वायर प्लस 9 और 9 जोग लेखान हुआ 18 बन ऑल केदा और नोडे तहन कना x स्क्वायर माइनस 9 समान 5/2 एरपर नोडे खना बना बो कोना बन गुण लेखान चे लेखा हुआ नुई ते जदि अब नुई बन गुनेया ताले नोडे हुई कना 2 इंटू 2 x स्क्वायर प्लस 18 समान
5 তে যদি নুকিন বারে বন গুণ কিনা তাহলে খায় চেক হিয়া 5 ইনটু x স্কয়ার মাইনাস 9 তারপর নয়া যদি নকা বন ওলা যে 2 আর 2 এম গুণ লিখান 2 2 এ 4 তাহলে 4 x স্কয়ার প্লাস চিহ্ন মেনায়া নডে বন প্লাস চিহ্ন আর নডে 2 তে যদি 8 গুণা তাহলে 8 2 এ 36 নডে হিকা 36 সমান তারপর 5 তে যদি x m গুণা তাহলে হিকা 5 x স্কয়ার 5 তে যদি 9 বন গুণা নডে মেনায়া মাইনাস চিহ্ন তাহলে আবার নডে মাইনাস চিহ্ন মনে মা আর নডে যদি 5 তে 5 আর 9 যদি 9 এম গুণ কিনা তাহলে এখান কেন হিয়া 45 5 9 45 বা এরপর যত নুকু সংখ্যা নুকিন বারিয়া সংখ্যা ন আর বানাবো কিনা ন আর যদি বানাবো কিনা তাহলে চে লেখা হইবা 4 x স্কয়ার মাইনাস নডে প্লাস চিহ্ন না প্লাস যদি সমান চিহ্ন ন আর তাহলে এখানে হবে মাইনাস আর মাইনাস 5 x স্কয়ার প্লাস 36 নডে মাইনাস চিহ্ন না তাহলে ন আর এখানে প্লাস হয় আর 45 সমান 0 এরপর এটা যদি বন বিয়োগা তাহলে চে লেখা বিয়োগা নেল মে নডে মেনা প্লাস নডে মাইনাস তাহলে যাহাইটা সংখ্যা মারাঙায় উনি চিহ্ন বাইসা আয় নডে দো তাহলে নডে যদি ওকটা সংখ্যা মারা 5 তাহলে 5 রেন চিহ্ন যদি কেনা মাইনাস তাহলে আবো নডে মাইনাস আবো যদি 4 খনা যদি 5 বন বিয়োগা তাহলে এটা তা তিগুনা 1 তাহলে 1 x স্কয়ার চিত গে বনি মানে নডে 1 মেনায়া তাহলে প্লাস তো নুকিন যদি বন যোগ কিনা তাহলে হিয়া 5 6 যদি বন যোগা তাহলে এখানে হিকুনা 11 3 আর 4 যদি বন যোগা তাহলে এখানে হিকুনা 7 আর নরে হাতে মিনা 1 তাহলে নরে হিকুনা 8 সমান সমান 0 এরপর 81 দো যোজন সে বন দিয়া তাহলে অন্তে দি দিয়া তাহলে চে লেখা হিয়া মাইনাস x স্কয়ার সমান মাইনাস 81 এরপর নিল পেম না মাইনাস আর মাইনাস কিন গেট না তাহলে তাহেন কানা x স্কয়ার সমান 81 নুই স্কয়ার যদি নো আর বানা গুয়ে তাহলে রুট কাতে হিজুয় তাহলে নডে রুট 81 তাহলে রুট 81 তো তিনা রনা মান কানা যে নই দ হিউয়া তাহলে প্লাস মাইনাস 9 তাহলে 9 9 81 তাহলে আবো x না মান তিনা বন নাম কেদা x না মান হিউ কানা মিটি 9 আর মিটি হিউ কানা মাইনাস 9